इस वक्त हो रहे हैं रात के 12:15 और मुझे अभी बहुत काम करने हैं। अच्छा। पहला काम मुझे सुबह मेरा यूनिवर्सिटी में एक्ट है और उसकी मुझे नज़म तैयार करनी है और उस नज़म का मकसद सुबह पाकिस्तान में आलमी ज़ुबान का दिन मनाया जाएगा, जिसमें क्योंकि हम पंजाब के रहने वाले हैं, गुजरांवाला के, तो हम पंजाबी ज़ुबान के ऊपर बात करेंगे, पंजाबी ज़ुबान के ऊपर सुबह गुफ्तगू करेंगे और एक पूरा एक सेमिनार ऑर्गेनाइज़ किया है जिसको हम यूनिवर्सिटी के बच्चों के साथ जो है वो हम शेयर करेंगे। करती है ऑफिस रूम की। अभी बर्गर पिक करने हैं मुझे, कॉल मैंने कर दी थी, ऑर्डर हो गया हुआ था, बर्गर पिक करके आते हैं और फिर उसके बाद एक्ट जो है उसके ऊपर तैयारी शुरू करते हैं। ਬਿਆਨ ਕਰ ਰਹੇ ਨੇ, ਫਰਮਾਉਂਦੇ ਨੇ ਕਿ ਰੱਬ ਤੇ ਬੰਦੇ ਦੀ ਜ਼ਾਤ ਇੱਕੋ, ਜਿਵੇਂ ਕੱਪੜੇ ਦੀ ਜ਼ਾਤ ਹੈ ਰੂਹ ਵਾਹ ਤੇ ਬੰਦੇ ਵਿੱਚ ਹੈ ਰੱਬ ਵਸਦਾ, ਜਿਵੇਂ ਕੱਪੜੇ 'ਚ ਵਸਦਾ ਰੂਹ ਵਾਹ ਵਾਹ ਤੇ ਆਪੇ ਹੀ ਬੋਲੇ ਆਪ ਬੁਲਾਵੇ ਆਪੇ ਹੀ ਕਰਦਾ ਹੂੰ। ਤੇ ਬੁੱਲੇ ਸ਼ਾਹ ਜਦੋਂ ਮੁਰਸ਼ਿਦ ਮਿਲਦਾ ਉਦੋਂ ਮੈਂ ਰਹਿੰਦੀ ਨਾ ਤੂੰ। ਇਹਨੂੰ ਹੀ बाद हजरत अल्लामा इकबाल फरमा देंगे ने कि मिटा दिया मेरे साकी ने आदमे मनो तू, पिला के मुझको मैं ला इलाहा इल्ला। कोई गल भी दुनिया दे विच मेरा ख्याल है मेरी कम अकली दे मुताबिक हुण नवी नहीं रही हुई, गल्लां सारियां ही दानिशवरां कर छड़ियां होईयां ने, सिर्फ अमल पैरा उन्होंने उत्ते होना हाली भी बाकी है, वो असी अज तक नहीं हो सके। पंजाबी जुबान एडी वड्डी जुबान है। सब तो पहले तो मैं गुजारिश ये करनी चाहांगा कि हर बच्चे दे विच ये स्किल होंदी है, जिवें हुणे ही मेरे मोहतरम डॉक्टर साहब फरमा रहे सन, उन्होंने फरमाया कि मैं पश्तो भी जानता सा बचपन विच, वाला साहब उर्दू बोलते सन, फिर इंग्लिश भी, अरबी भी, फारसी भी ऑप्शनल सब्जेक्ट के तौर पर। हर बच्चे दे विच अल्लाह पाक ने कुदरती तौर दे उत्ते ये स्किल रखी होंदी है कि वो 5 जुबानां बा आसानी सीख भी सकता है, बोल भी सकता है, कोई ऐसा मसला नहीं। असी उर्दू जुबान को कम कर नहीं कहते, साडी कौमी जुबान। असी इंग्लिश दे बिल्कुल खिलाफ नहीं, आलमी राबते दी जुबान है, इंग्लिश पढ़नी चाहिए, लेकिन जेड़ा पंजाबी नूं असी विसारन रहे हैं ना, वो असी अपने धरती दीयां रवायात तो, असी अपने इखलाकियात तो दूर होते जा रहे हैं। एक छोटी जी गल मैं तुहानूं दसना अपनियां बेटियां नूं बिलखसूस कि पंजाबी दे एक सिनफ है लोक गीत, इन्हां दे बारे च जिन्नी को मैं पढ़िया रिसर्च होई है कि इन्हां दा कोई शायर नहीं हुंदा। ये खुद जेड़े ने साडी धरती दे विचों पुंगरे ने और ज्यादातर ये धीआं ने लिखे ने, मावां ने लिखे ने। देखो ना, एक बच्ची है, उसकी शादी हो जाती है, अल्लाह पाक उन्हें पुत्र दे देता है, वो किसी शायर कोलों लोरी लहान नहीं जाती, वो खुद अपने बच्चे नूं गोदी च खिडांदी है ते वो लोरी बना लैंदी है आपे ही अपनी। कदी तुसां देखिया भी किसी बेटी ने कहा हो या ताड़ी किसी बड़ी भैन ने या अम्मी ने कहा हो ये लोरी मैंने सूफी गुलाम मुस्तफा तबस्सुम से लिखवाई थी, ये खुद लिखदियां ने बच्चियां। और सर तुसी मुलाजा फरमाओ, तुसी ते बड़ियां बड़ियां वड्डियां गल्लां कीतियां ना, मैं पंजाबी दी देग दे विचों सब तो थल्ले वाला दाना तुहानूं जहान, सब तो थल्ले घरोड़ी ने जिहड़ी सड़ी हुंदी वो। ये अभी अल्हम्दुलिल्लाह पूरा इवेंट हो गया अल्हम्दुलिल्लाह। और एक किताब मंगवाई थी मैंने, क्या नाम है इसका, हाँ, ए इश्क बालाखेज, बड़े अच्छी एक गुजरांवाला के राइटर हैं, उनकी बुक थी, TCS वाले देख रहे हैं अभी, ये भी देखते हैं कि। और फिर अल्हम्दुलिल्लाह इवेंट भी पूरा हो गया है
ابھی مجھے اپنے کام کے سلسلے میں نکلنا تھا کہیں، اور فیملی کے ایونٹ میں جانا میں نے، اور وہ کرنے کے بعد انشاءاللہ پھر ہمارا آج کا یہ ولاگ ختم ہو جائے گا. ویسے یہ یہیں ختم ہو جائے گا. آج ایونٹ کی رداد یہ تھی کہ ایونٹ ہمارا پنجابی زبان کے اوپر تھا. پنجابی یعنی کہ انٹرنیشنل لینگویج ڈے ہے، اور انٹرنیشنل لینگویج ڈے کے اوپر ہم گجرانوالا کے ہیں، پنجاب کے رہنے والے ہیں. تو اسی جڑا پھر پنجابی زبان نو ذرا پروموٹ کرن لئی ایک جڑی بیٹھک رکھی ہوئی تھی، اکٹھ کیتا ہویا سی. تو اس الحمدللہ پورا ایونٹ بہت شاندار ہوا، اور اس ایونٹ کے بعد مجھے کتاب ملی، ایک TCS والا دے گیا، مزید دن اچھا ہو گیا. تو الحمدللہ سب بہت اچھا ہو گیا. تو انشاءاللہ ملتے ہیں ہم نئے ولاگ کے ساتھ. بٹ ایک میسیج جو پیغام دینا چاہتا ہوں میں، کہ ہمیں اپنی زبان کے ساتھ نا جڑے رہنا چاہیے، بہت ضروری ہے. ہمارا بہت سا جو لٹریچر ہے، ادبی لٹریچر ہے، پنجابی لٹریچر جو ہے وہ بہت وسیع ہے، اور اتنا وسیع ہے کہ بہت بڑے بڑے انگلش لٹریچر لکھنے والے، اردو لٹریچر لکھنے والے بعد میں وہ چیز لکھی جو پنجابی لٹریچر میں پہلے لکھی جا چکی ہوئی ہے. تو الحمدللہ ہم نے بڑی کوشش کی کہ گجرانوالا میں پنجابی زبان کو پروموٹ زیادہ سے زیادہ کیا جائے، اس کی تشریح زیادہ سے زیادہ کی جائے. ہم ایونٹس بھی کرتے ہیں. آج الحمدللہ یونیورسٹی میں ایونٹ تھا، بہت بہترین آرگنائز کیا، پوری ٹیم نے بڑا ویل آرگنائز ایونٹ تھا. تو انشاءاللہ ملاقات ہوتی ہے نیکسٹ نئی ویڈیو کے ساتھ. اتنی دیر آپ اپنے بھائی کو اجازت دیں. اللہ حافظ.